पूरा निंदई कोरई होगे। घर के औरत मन ला देखव का बनाए खाना पीना। पूरा खेत के निंदई कोड़ई होगे, देखव खाना पीना का व्यवस्था हे, हवय कि नहीं? बन गे खाना पीना, एके ठन आज तैं डोकरा ला लेते नहीं आते। डोकरा पार मा उंघात बैठे रहिस हे, अइसे मारे ना गिर गे, अइसे मारे ता गिर गे, उठे गे, आवत हवय धीरे धीरे। का सब्जी बने हे? आलू बड़ी सब्जी बने हे, टमाटर नहीं डले, टमाटर डाले बर मैं भुला गे। अलग पानी अलग सीथा बने के दे। बैठ लात हूँ, बैठ लावत हूँ खाना। नहीं, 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 टमाटर वमाटर नहीं डले, बात लावे गे। परसों के मुर्गा सब्जी बचे फ्रिज में रखे, लात हूँ, बैठ खावे। खा लेता लेकिन पौवा नहीं है, तब का करबे? डोकरा कते कान काम करे, सुबह 5 बजे गे, काबर मार देते हैं ओला? काही नहीं करत हे, लेडीज मन आए हे, निंदई करत, तेन ला देख देख के मजाक उड़ावत, हांसत हे। अब नहीं दिखत हे, मार देते, बने लग के धनकाते। आवत, आवत हे, नहीं कुछ होए, 10-5 मिनट पहुंची जाए। हाँ। ओला लात में मारे तब बोल, ही, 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 के हंसत रही, पेट ला धर के, चरकटा दांत देखात रही। ले आत होही, तेके संग खाहू, बैठे रह आप। मैं आत हूँ तब तक हाथ गोड़ धो के। जाओ हाथ गोड़ धो ला, फिर जो बने तिही ल खाम, फिलहाल लगी भूख लगत अब्बड़। निरमा है कि नहीं हाथ गोड़ धोए बर, निरमा साबुन। अब जिही हे तिही ल खा पी के काम चलाय ल परही अभी। खाना देथा, सब्जी ल चाट चाट के खाथे, अउ परेशानी मांग मांग के, अउ अलग पानी अलग सीथा के खाथे। अब एक कन सब्जी में रहा देखबे, भारी से। लावा तो अलग पानी अलग सीथा, उही ल खा लेथन। जावत लावा बोकबा, देखा मत, बैठे बैठे। लात हम बैठ। भई के, भई के मत दे। वो खेत मा डोकरा हे, पतलू राम, ओकरे संग खाहूँ, टिफिन मा जोर के दे। वो निंदई करे आए लेडीज मन सब्जी लाए होही। ले तो मैं ओकर बर जोर देथंव, खाना ले जाबे। दोनों बर जोर, दोनों कोई बर जाएंगे, मैं वही खाहूँ अब। लावत जल्दी दे, टाइम होत जात हंव, मस्त लेडीज मन लाथे, चार झन बैठथे, एकदम सब्जी गमगमा जाथे, लावे 10 बात हो गे। ले, ए ले, ओकरे मन तीर खाबे रोज, हाँ। तोर बर सब्जी नहीं बनाए घर। हाँ, दोनों कोई खाएंगे डोकरा दोनों। जात हंव खेत में, सब लेडीज मन आए, ओकरे जगह टेचरही करत करत खाबो डोकरा दोनों। डोकरा खाना करना। का करत हस त? बैठे हंव, ए दे चैतू आ रहिसे, भात जोरे हंव, डोकरा बर धर के खेत ले गिस। सब्जी दे मोला। का सब्जी दंव? ओ मिठात नहीं किथे सब्जी हा। कोन कहिथे बहिनी तोला? ओ चैतू आ रहिस ओ खेत ला। हाँ। अभी खाना खाए बर घर, दान दिन तीन बार, चार बार मांग मांग के सब्जी ल खावत रहिसे, अउ आज मजाक कर दे, सब्जी में टमाटर नहीं डाले कहिके, त खाना ल नहीं खाइसे, खाना ल धर के खेत ले गिसे। डोकरा दुनो खाबो, सब लेडीज मन काम करे ला आए बनिहार, हाँ, हाँ। तेन मन लाए होही सब्जी, नहीं डाले के मजाक कर दे हंव। त आज खाना नहीं खाइसे, खाना ल धर के चल दी। डोकरा ओ बर ले गिस खाना, अपनो बर ले गिसे, सब बनिहार आए निंदई करे ला खेत म, हाँ। तिकरे मन तीर सब्जी मांग के खाहूँ कहिके गरबी धर के गिसे। अउ बता तैं का सब्जी बनाए बहिनी? हमर घर ओ आ तो करू सब्जी। करेला? हाँ, तेकरा से तो नहीं खाबे का? ले ना, ले जाबे, बैठ थोकन बात। ट्यूशन पढ़ा हस का बने रे? हाथ लगाए हो आज? हाँ, लइका मन ला अइसने सिखोथंव बहिनी, आधा घंटा, आधा घंटा। छोटे छोटे लइका हे तेन मन ला। हाँ। हाँ, त कल चल एक लाइस हवय, चैतू ह। बने हवय। तुंहरो घर ओही लइका भेज देबे पढ़ही। हाँ। एक आध दू झन। हमर घर में बड़े बड़े हवय। कहाथे डोकरा ह उंघावत रहिस कहाथे बइठे बइठे, तेला मार देवे एक लात कहाथे, पूरा गिर गे खेत म कहाथे। ओकर कपड़ा त गंदा होइस हे। हाँ, चिखला चिखला हो गिस होही, फेर आही त सब ला कपड़ा लत्ता धोहूँ, ओकरे सेती नइ आइस होही डोकरा, जाने जाहूँ त रोड म सब देखही ते मन हंसही कहिके। ओकरे सेती, हाँ, ओकरे सेती नइ आइस। मोर बेइज्जती हो जाही कहिके। हाँ, त खाना धर के गिस, अब सांझ के आही, खा पी लिही त थोड़ा बहुत अउ काम करके, त कपड़ा लत्ता धोए तो लग। कपड़ा तब तो पूरा माटी में रखा रही बहिनी। अब कइसे करहूँ बहिनी, आही त धोहूँ। गिर गे, खेत में गिरे कहा त चिखला थोबेच करिए। दारू वारू नहीं पिया का बहिनी तुमन ह? हमर घर कोई नहीं पिए, इसने हे ना, एक बार तो भैया पियत रहिस जाने, त फेर मैं लूट के ओकर दारू ल अइसे करके फेंक देंव, त डोकरा के मुंह चल दिस सब्बो दारू ह, त एहे, एहे कर करके चाटत रहिस डोकरा, त देसी हे कि विदेशी, अइसे करके, त बने लगत हे, अच्छा हे, का चीज हे तेहा? देसी हे कि विदेशी हे? ये जूस वूस हे, मस्त रंग हे, मिठास भी हे, कोनो देखत थोड़ी हे, देखा खाऊंगा। बढ़िया हे, एकदम जोरदार हे। चला, या। नहीं पियन बहिनी, हमर घर दारू उरू कोई नहीं पिए। अउ कहीं बता बहिनी, कहीं बात? अउ का बात बताओ, एक दिन ओ पतलू राम डोकरा नहीं हे, ओकर भाई आए रहिस जाने, झपलू राम तेन ह, त का बोलथे, हमर हेमा तो ओकर आँखी ल कोचक दे रहिस हे, डोकरा के। त हाथ दे रहिस हे, बतात रहिस हे। हाँ, वही डोकरा के। अच्छा, अच्छा, जाने। ये दोनों भाई एक जैसे हवन। जाने? हाँ। ओकरो भी हाल हे, ओकरो भी हाल। पतलू राम के नहीं पेट गड़बड़ हो रहिस, ओकर भाई हो रहिस झपलू राम के। अच्छा। त जान रे, सेप्टिक में कतका देर ला घुसे रहिस, कतका देर ला। दोनों भाई अइसने हे छे वो। अच्छा, तभे बता गोठियात रहिस हो, सब हमर पारा मन के हे। का कथे, पतलू राम ह चिल्लात रहिस हे, "खोल ना झपलू, खोल ना झपलू," लेकिन नहीं खोलता। बाहर में बैठे पतलू राम के भाई नहीं, झपलू राम, तो बस एती आके ना बेहोश हो गए, गिर के बेहोश हो गए थे। हगत हगत गे रहिस फोकट फोकट। बता दे सुने रहे। झपलू। अउ कइसे बहिनी रे, अपन मइके मइके नहीं जात हस का बहिनी, तोला नहीं देखा तो कहूँ जात हस तो कति ल जाहूँ बहिनी, अभी ये जहाँ कहत रहे बीच में देखा कतका पानी गिरत रहिस हे, एक महीना हो गए रोजे पानी गिरत, पूरा मोर कोती के नहर मन पूरा बाढ़ आ गे, अतका अतका चलत, त कहाँ जाए सकथन? नानचिक लइका ल धर के। अब ये तीजा पोरा आत ना, त मोर पापा आही लेगे ला त्योहार बर, तब जाहूँ, तब एक महीना रह के आहूँ। हाँ। जान रहे, हाँ। हाँ। अउ काही बता बहिनी? अउ का बताओ, बिठलहा बइठे हँव, ले गोठियात हँव। अउ साफ सफाई नहीं करत बहिनी, तिहार आने वाला, तोर घर ला देख तो कइसे परे हवय। पानी कांजी के मारे कोन मेर ला साफ करबे? दिवाली बर होही सब ह साफ सुथरा, अच्छा मस्त। ए तिहार में पूरा बरसाते बरसात भर तो तिहार मन हवय, त कहाँ तक कोन मेर ला कोरहा घर में साफ सफाई करबे? राखी माखी आथे हरेली। हाँ, तीर तार ला लिपबो थोड़ा बहुत, अउ पूरा ला ना कंप्लीट दिवाली तिहार बर करबो। अउ पतलू राम के का होइस हवय? ओकर का होही, कुछु नहीं हो, अभी खेत गे हे। पतलू राम अभी देखे बर? अभी नहीं जावय बहिनी, अभी कोनो डहर, अभी धान पान के सकला भी ना, कहूँ डहर नहीं आवा जावय हो। हाँ। धान पान मस्त लुआ डोरा जाही, सकला जाही ना, तब फिर गाड़ी लगा के जाही लड़की उड़की देखे ला। अभी नहीं कहूँ जावय। ले, मैं कहात रहे जाही, कहात रहे। नहीं जावय अभी। डोकरा कहात रहिथे ना, फिरत रहिथे, कहात कहात एती 16 साल के हव, कइसे कोनो पतियाही बहिनी? ओ, सागर ह नहीं दिखत, कहाँ हवय? आजकल वो खेती किसानी काम म बिजी बहिनी, वो नहीं आते घर, उही डहर खेते म रहिथे वो। अउ खाना पीना कहाँ का? धर के जाथे चैतू हो। हाँ, सुबह घर होही ना वो खेत म, बोर पानी। हाँ, बने तुहर बहिनी, दू ठन घर हवय। ले बने ओकर, चेतुओ मन हवय का उहे? हाँ, डोकरा उकरा सब उहे रहिथे वो, खेती किसानी के। बहिनी, हाँ। खाना उना धर के लेगथे, आथे रात कन, दिन भर रहिथे, रात म आथे। चल, महू चावल दाल निमारहा बहिनी, हाँ। जल संझ के रहे, खाना पीना बना, कुकर पर खाना लेके लग। सब्जी बनाहूँ है, शाम को बाद। ले ठीक है, हाँ, संझा कन आ जाबे। ले जा रहा हूँ।